जय जोहार संगवारी हो, मैं आनंद आप मन ले फिर लेके आ गे एक बार पंडरिया में। अउ इहाँ होवत हे दुर्गा विसर्जन। अउ संगवारी हो, लगे हवय पैंथर ऑडियो अउ डीजे सागर। अउ संगवारी हो, दोनों डीजे खतरनाक ढंग से कंपटीशन करे हवय। त संगवारी हो, दोनों डीजे एक ही दिन में दो बार कंपटीशन होए हे, जेमा संगवारी हो, दोनों डीजे दोनों बार बहुत ही अच्छा प्रदर्शन दिखाए हवय। संगवारी हो, पब्लिक के हिसाब से दोनों बार पैंथर ऑडियो ह विनर रहिस हे। काबर के संगवारी हो, लाइट के मामला म देखा जाए तो पैंथर ऑडियो ह 20 सार्फी, 14 एमआई बार, दो लेजर के साथ अपन शानदार प्रदर्शन दिखाइस हवय। संगवारी हो, लाइटिंग के सेटअप के डिजाइनिंग ला हमर डीजे के फेमस एडिटर भाई संदीप ह करे हवय। आप मन देख सकथव, बहुत सुंदर ढंग से लाइट के डिजाइनिंग ला करे हवय, जेन संगवारी हो पैंथर ऑडियो ला हर बार कुछ नवा अंदाज म लेके आथे। यदि संगवारी हो आप मन ला भी अपन सेटअप के नया नया डिजाइन बनवाना होही त आप मन डीजे एडिटर संदीप ला इंस्टाग्राम म मैसेज जरूर करिहा, जेन संगवारी हो कम पैसा म आप मन बर शानदार सेटअप डिजाइनिंग करके देही। त संगवारी हो, आप मन डीजे एडिटर संदीप ला इंस्टाग्राम म फॉलो जरूर करिहा। त चला संगवारी हो, अब हमन लेबो डीजे कंपटीशन के मजा ला। तो क्या बोलती है अपनी पब्लिक? शोर मचा के, सारे के सारे एक साथ। मजा आया कि नहीं? भैया बजा लो सागर भैया, बजा ले भाई सागर भैया, एक बार आप बजा लो। छोटा मोटा टप्पू नहीं समझ रहे मेरे को। तेरे को पावर बताता हूँ मेरा। वैसे संगवारी हो, हमला डीजे वाले भाई मन से एक दूसरे से हमला कंपटीशन नहीं करना चाहिए। काबर के संगवारी हो, कोई डीजे वाले भाई कोई दूसर नो संगवारी हो, अपने हमें एक दूसरे के सम्मान करना चाहिए संगवारी हो, डीजे वाले भाई मन ला। संगवारी हो, मोला बहुत सुंदर ये लगिस हवय कि पैंथर ऑडियो ह सागर भाई ला सम्मान दिस हवय, अउ सागर भाई पैंथर ऑडियो ला सम्मान दिस पहले, ओखर बाद अपन कंपटीशन ला करिस हवय। पैंथर ऑडियो के कंपटीशन जबरदस्त होइस हवय, आप मन देख सकत हव। संगवारी हो, आप मन यदि पैंथर ऑडियो ला बुकिंग करना चाहत हव, तो दिए गए नंबर म संपर्क करा। संगवारी हो, अब मिलथन हम अगले वीडियो म, फिर से मैं लेके आहूँ एक बार पैंथर के नया वीडियो। त संगवारी हो, अभी देवा मोला इजाजत, जय जोहार।